राम राम, जय जोहार संगवारी हो। मैं आप मन के जित्तू निषाद स्वागत करत हूँ दुर्गेश्वरी एंड जित्तू ब्लॉग चैनल में। त संगवारी हो, आज हरे कमरछठ छत्तीसगढ़ में। अब बाहर के तो पता नहीं, बाहर में छठ पूजा मानथे। आज छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के नियम सबसे अलग है यार। छत्तीसगढ़ में हर तिहार पहली हो जाथे, ओकर बाद में कुछ हो जाथे। त आज हरे कमरछठ, त कमरछठ उपास दुर्गेश्वरी नहीं है, अम्मा हवय, त अम्मा आज घर में है। और कमरछठ उपास के नियम ये है कि मतलब जेन उपास रहथे तेन खेत में नहीं जाए, जोताए वोताए खेत में कोई में नहीं जाए। तो दुर्गेश्वरी आज उपास नहीं है, तो आज जाहे खेत। तो चला चलथन हमन ह, अउ का काम करबो आप मन ला देखाबो। आज हमन अपन करेला बारी आए हन, त करेला बारी म का करना है, वो कोड़ना है करेला ला, बगल बगल ला, जेन पूरा ये हो गे, वो का जाम गे यार, कचरा, तेला कोड़ना है। त चला चलथन हमन, बन जामे ओला कोड़ना है। त चला चलथन, आप मन ला देखाथन। एदे पहुँचने वाला हन हमन अपन करेला बारी म। रोड तो खराब है, आप मन देखेच हव। ये देखो, पतली पतली रोड म आथन, वो आगे ले अजय आथे अपन खेत घर ले। तो चला चलथन, आप मन ला भी देखाथन हमर करेला बारी ला, कतका बड़ होगे करेला, बड़े बड़े होगे हे। पहली के अगर कोड़ा देवा देतिस त अभी तो फरेल चालू हो जातिस, लेकिन अभी ओखर वजह से कोड़ा वोड़ा नहीं देवा, ओखर वजह से रुक गए हे। ये दे अजय आ गए, निसैनी विसैनी एकदम बोहे भैया। कहाँ जाता सर? घर जाथे। तो चला चलथन हमन ह करेला बारी, मिलथन आप मन ला हम आगे म। संगवारी, हमन आगे हन अभी करेला वाला खेत म, अउ हमन अभी नींदत हवन बन ला। करेला बहुत बन हे, आप मन देख सकत हव। संगवारी हो, अब फिर से घाम हो गए, घाम अउ छाम चलत काम ह। ये देखो आप मन पूरा बन ला, पूरा खेत भर बन हे संगवारी हो। अउ ये हमर पीछू में बहुत धुर ले हमन करेला लगाए हन, फिर पीछू में गेंवार फली लगाए हन। अउ घाम अउ छाम अउ चलत काम ह, आज इसने चलही। अउ खमरछठ पूजा शाम के होही, त शाम कन हमन आप मन ला खमरछठ के पूजा ल देखाबो। अउ देखो दुर्गेश्वरी ला। संगवारी हो, तो देखो, कतका बन हे, मोर म तो एक ठा भी बन नहीं हे। मैं सफा नींदत हवं। संगवारी हो, मैं थोड़ा जल्दी जल्दी नींदत हूँ, एकर वजह से मोर बन हे। ये देखो। मांदा खींचे रहिन, ते सब ला भसका दे हे। मोर ह देख बस जस के तसे देखा मोला। देखो, ये देख। ये दे मोर मांदा जस के तसे, ओकरा देख ले पूरा चिपट गे हे। ओखर वाला माटी ल पूरा नीचे में ते देखो, ये दे पूरा माटी नीचे में आ गे हे। अउ घाम एकदम ज्यादा होथे यार, इतना काम करे के मनो नहीं चलत हे। देखो, 1% मन नहीं है काम करे के, फिर भी आए। संगवारी, एकर मने नहीं काम करे के। बता दी तो हद दोबारा जाम दी काली बर। अउ मैं अच्छा नहीं रहता हूँ, क्या बोलते? आगे पाछू वाला। तो मैं आगे हो गए हूँ अभी, ये पिछुआ है अभी। तो संगवारी हो, वो तो अच्छाई अउ बुराई देखे हो जाथे, है ना? फिर एकर गंदा है, फिर मोर सफा है भाई। तो संगवारी हो, साफ सुथरा देखे है ना, गंदा थोड़ी ना देखे कोई। तो मैं सफा नींदत हूँ, भलुक आराम से नींदत हूँ, प्यार से नींदत हूँ, एकदम छोटे छोटे ला। तो ये भी चैलेंज है संगवारी हो कि काकर पार के, मतलब कौन नींदे जतना, मैं नींदे उतना मन के जल्दी जामथे कि ये नींदे ते मन के जल्दी जामथे संगवारी हो। तो देखो कौन नींदे तेकर में जल्दी जामथे, मोर नींदे में तो टाइम में जामही, मैं जानत हूँ। तो ब्लॉग में रहो, देखो आज हमन रील शूट करबो, कैमरा भी लाएन, ओखर वजह से रील शूट करबो। एती जगह मस्त मस्त हवय, तो रील भी शूट करबो, आप मन ला देखाबो कौन में हमन रील शूट करत हन, तो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी हमर रील शूट हो गया, अउ करेला भी नींद रहे हमन ह, अउ अभी हमन जाथन घर। अभी बज गे 2:30 बजा संगवारी हो। अउ ये देखो फलानीन ह, इसे फलानीन बोलना का? त एखर ले पहली बोलत रहिस संगवारी हो, पर ये अभी नहीं बोलत हे, काबर के रोड इतनी खराब है। अउ मोर चप्पल बहुत बिचलत हे, गोड़ हाथ धोए हूँ ना, एखर वजह से। ये दे बच के गिर गे रहे हूँ, चप्पल उल्टा हो गए, चप्पल उल्टा हो गए। त चला चलथन हमन घर। आप मन ला आज खमरछठ पूजा देखाबो छत्तीसगढ़ के, त आप मन ब्लॉग में बने रहो, देखो खमरछठ पूजा। त आज उपास नहीं संगवारी हो, आज घर में रहिहा कहत रहिस हे। अभी खमरछठ पूजा में जहाँ कहत हे, उपास रहे बोलिस त 10 ठा बहाना कर दिस हे। कैसे? मैं का कहे बता, मैं का कहे बता, ब्लॉग में बता चल, घर में नहीं बता, चल ब्लॉग में बता। तोर का दिक्कत हो गई त यहाँ उपास नहीं? नहीं, तांडवा सब झन वीडियो देखथे। त फिर तो मैं तो बोले हूँ संगवारी उपास रही के, पर ये खुद अपन मन से उपास नहीं रहिस हे। कसम से मैं बोले हूँ उपास रही के, पर ओखर जब बात ला बोले ना, जेन बात ला, ओकर बाद मैं बोले हूँ कि मत रही। तो बात है थोड़ा, मतलब वो वाला बात है संगवारी हो, मतलब बिना बताए, नहीं बताए वाला, ओकर वजह से हम ब्लॉग में नहीं बताथन। तो हमन आ गए हन तो फिर खेत, जब उपास नहीं है तो आदमी उपास रहिथे तो खेत नहीं जावय, मतलब जोताए जमीन में नहीं जाए कहिथे। छत्तीसगढ़ के तिहार में, मतलब एक हमर छठ तिहार में ना जोताए जमीन में नहीं जाए बोलथे। तो अभी जोताए जमीन उपास नहीं है तो संगवारी हो जमीन में जाए ल पड़ही जोताए खेत। कह दे, पहली के बताथे, ओकरा पाँचवीं पढ़े त कैसे गए? पाँचवीं पढ़त रहेन त, नहीं, तुम्हारे हो पहली पढ़त रहेन त, ऐसे गे रहे हम, ऐसे घर के। अउ पाँचवीं पढ़त रहेन त, ऐसे धर के जात रहे। कहाँ पढ़त रहे का? मामा गाँव। हाँ, बलौदी में पढ़त रहे संगवारी, ओकर मामा गाँव बलौदी हरे, मुंगेली जिला। सातवीं, आठवीं, नौवीं पढ़त रहेन त, ऐसे धर के जात रहे। ए दे, गिर गए होगा। अब एक में धर के जात रहे। देखो। तो संगवारी हो, आप मन ला हमन मिलथन सीधा घर म। अब संगवारी हो, हमन हा अब खेत आथन, तब झोला में धर के आथन, त देखे ना, मोर में धर के आथन, त लेकिन। तो देखो संगवारी हो, कतका घाम होथे, बहुत घाम करत हे। हो सकी त अभी मंदिर में टेंट वेंट लगत होही मोर हिसाब से। दे मंदिर में। हाँ, यही वाला नदिया वाला मंदिर आप मन देखे हो, जेन में दुर्गेश्वरी पूजा करे ला रहिस हे। पिछले वाला ब्लॉग में देख ला, नहीं देखे हो त 15 अगस्त वाला, वही वाला मंदिर में पूजा होथे संगवारी हो खमरछठ के, तो आप मन भी देख ला। जेन पिछले वाला ब्लॉग नहीं देखे हो, वो देखो। मिलथन आप मन ला हमन घर में। त संगवारी हो, संझा हो गए हे, अउ का बोला मैं, हाँ, हमन जाथन, कति जाथन गा? अब हमन जाथन मंदिर देखे ला, खमरछठ होत ओला। तो चलो चलथन हमन, आप मन ला देखाथन कि कैसे होथे खमरछठ हा, खमरछठ पूजा हा। तो गज्जू के इंतजार करत हन मैं, गज्जू आ गए। अब हमन निकलने वाला हन, पर इतनी अंधियार आथे, काबर के सूर्य पीछू लाथे। तो आप मन ह बने रहो ब्लॉग में, देखो कि खमरछठ पूजा कैसे होथे, कैसे गज्जू भाई। गज्जू मोबाइल चलाथे, इंस्टाग्राम में 1 लाख फॉलोअर्स हे गज्जू के। सूर्य के रोशनी ज्यादा आथे। ये देखो, अरे दादर एकदम मस्त हीरो होए ना? है। तो चलो अब आप मन ला देखाथन हमर गांव के नजारा अउ खमरछठ पूजा कैसे होथे। ये सूर्य के रोशनी ज्यादा आथे, अरे इतनी बढ़िया आथे। देखो। बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है, अब है जो है वो समा है। त संगवारी हो, हमर जात ले पूरा पूजा हो गे रहिस हे। ओकर बाद के शूटिंग हे, लास्ट दिन चलत रहिस हे प्रोसेस ह, बस गोल गोल घूमे के, परिक्रमा करे के, वही वाला वीडियो बस हे। आप मन देखो, मजा लो।